है माँ। अउ जे दिन मैं स्टार बन जाहूँ, त पूरा कैमरा तोर ऊपर ऐसे लगे रही, ऐसे, आप हो रुद्रा राजपूत के माँ। तो दूसरा व्लॉग में बात करबो कदे। दूसरा व्लॉग एती देख के गोठिया। चल बोल। दूसरा व्लॉग में बात करबो गा। Vlog, vlog. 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 नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो रुद्र व्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, मैं आ गए हूँ घर, देख सकते हो एदे, सुत के अभी जस्ट उठे हूँ मैं। अब मुंह कान कुछ नहीं धो हूँ, काबर कि व्लॉग शूट करत हूँ ओकर सेती। तो मैं कल के आगे हूँ तो सोचे रहूँ कल व्लॉग बनाहूँ करके, लेकिन कल व्लॉग नहीं बना पाहूँ मैं ह। तो मैं सोचे सुबह बनाहूँ, तो मस्त एदे सूत के उठे हूँ, व्लॉग बनात हूँ। तो आज चलो ठीक है, फिर बनाथन फिर आज के व्लॉग। तो स्वागत है और सब्सक्राइब करो चैनल ला जल्दी जल्दी। और आज माँ सन कहाँ है ते गोठ बात करबो। और घर में तो कोनो नहीं है तइसे लागत है। यो रुद्र व्लॉग के साथ आप लोग बने रहिए। नोनी एदे सीलत हेवे काला काला। एदे कहाँ गए पापा? ऑफिस गे। ऑफिस गए? ऐसे का? और माँ? काय करत हो? चल, संगवारी हो तो आप मन वीडियो में चलो बनो, आप मन ला मैं माँ से मिलावत हबो। मोर दिल के धड़कन तै गोरी तै मोर ठिकाना, अरे दुनिया पाछू है मोर, मैं हावा तोर दीवाना। मोर कपड़ा ल कांचे हस कि नहीं कांचे हस? कांचे हूँ गा। काबर गा? बाद में कांचहूँ। त इही ल कांचे त मोरो नहीं कांचतेस वो। बाद में ऐसे। या। संगवारी हो तो देख सकते हो, नहा लिया माँ हमारे और कपड़ा वपड़ा धो लिया, लेकिन मेरा कपड़ा क्यों नहीं धोया माया? मेरा कपड़ा नहीं धोया माँ। तो बादर करे? पानी गिरे है? पानी गिरही भगवान, रथ यात्रा है आज। आज रथ यात्रा है? दूध डोल। अब इतने देख के गोठिया तो। रथ यात्रा। मैं अब्बड़ दिन बाद आया तो कैसे लागत है? अच्छा लागत है। अच्छा लागत है? अब कैसे फोन वोन नहीं करस वो मोला? वाह, त बिजी रथन ना का, खेत जाथन। या, तुमन खेत जाथो या? धान बोए बर। धान बोए बर जाथो? हाँ। अउ पापा कहाँ गे हे? वो तहसील गे हे। तहसील गे हे? ऐसे का? हाँ। त मैं अब्बड़ दिन बाद आए हूँ त कहीं कहीं मोर सन गोठियाबे का? गोठियाबो गा, अब्बड़ सारा गोठ हे, लेकिन अभी नहा ले, रोटी बनाहूँ तहन खाही कोन? हाँ, ठीक है, संगवारी हो तो बने कहात हव माँ हा। अभी काबर मैं हा नहाए नहीं हो तो मैं हा नहा लेथों। त मोला का बना खवाबे ते हा? खपुरी रोटी। खपुरी रोटी बनाबे? हाँ। ए? आओ। बनाए हस? बनाहूँ अभी, बनाए नहीं हस? ठीक है, तब मैं नहात हूँ, फिर मोर बर रोटी बनाते हैं। संगवारी हो तो माँ हा अभी रोटी बनाहूँ कहात हे मोर बर, अउ मैं चल नहात हूँ, फिर ओकर बाद गोठ बात करबो हमर अम्मा ले। कहीं कहीं कुछु कुछु कैसे वो? ठीक है, तो चल मैं नहा के आथों संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। अउ एती के व्यू आप मन ला देखात हूँ, बहुत सुंदर लगत हे बे। यो। तै मोर मया के सपना, बसे हावस मोर मन मा। मोर ब्रश मन कहाँ है या? है? धरे हस? कहाँ है? ब्रश मन कहाँ है? धरे हो, काय करत हते? एदे भगवान ले नहात हूँ आज। संगवारी हो, आज हमर, आज, हाँ, जगन्नाथ, आज का हरे? रथ यात्रा हरे, तो हमर लड्डू गोपाल महाराज ला नहावत हे मम्मा हा, देख सकथो। तहन महू नहाहूँ ना माँ? हाँ, महू नहाहूँ यार। त मैं हा, मोर ब्रश नहीं मिलत हो, मोर ब्रश ला दे। बैग में रिहिस हे ब्रश हा। है? ए, अइसने हे भगवान, अइसने हे। हाँ, एदे भगवान ला लात ना माँ मैं, एदे। एदे देख संगवारी हो, देख सकथो, हमर माँ लड्डू गोपाल ला नहवाही, मस्त तैयार करही, है ना वो माँ? हाँ। हैं? हव, अभी लगड़हूँ गोड़ हाथ ला। हाँ। बढ़िया, मस्त कपड़ा पहिराहूँ। माँ मन के ना भगवान मन बर घलो अब्बड़ मया, लइका मन बर घलो अब्बड़ मया, है नी? तो संगवारी हो, चलो आप मन वीडियो में बने रहो, फिर मैं ना नहात हूँ, फिर रोटी जल्दी बनाबे माई, पूजा करके। हाँ। तो चलो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो, फिर अउ कुछ कुछ गोठ बात करबो हमन हा, नहा के करबो, खाना वाना खा के करबो आप मन से, ठीक है। तो आप मन वीडियो में बने रहो, चैनल ला सब्सक्राइब करो, यो रुद्रा व्लॉग ला। यो मेरा रोटी बन गया क्या मम्मी? मैं नहीं खाऊँ, रोटी खाऊँ सीधे। अउ ब्लॉग बना सकता। हाँ, और ब्लॉग बना रहे हैं अपन। संगवारी हो तो माँ हा तो कहीं जाने नहीं, मतलब ब्लॉग बनात हो कि नहीं बनात हो, तेला चुप्पे चुप बनात हो ना माँ। हाँ। सुन ना, एला बंद करना, वो आवाज आही अब बढ़िया। तो संगवारी हो, माँ अभी बनावत हे मोर बर रोटी, देख सकत हो। बहुत दिन बाद खाहूँ या मैं, बहुत दिन बाद। उहाँ रथों ना, तावा नहीं हम मन कर जाने। तावा नहीं? हाँ, तावा नहीं है। त रोटी नहीं बनात, पहली रहिस त वो लेग गे हे, जे पहली राहत रहिस ना हमन सन तेमा। केस ली लागे क्या? का खाता तेम केस ली लागे? संगवारी हो, बात ऐसे है बे, माँ ज्यादा ना वीडियो में नहीं आना है, शरम लागथे कथे ना वो माँ। है? होगा। है? नहीं, नहीं लागेगा, काय के शरम? काय के शरम कहाथे? देख, उतना ज्यादा ना वीडियो में ज्यादा आना पसंद नहीं करे माँ। हाँ, वो तो मोर सेती आ जाथे, वो बात अलग है। कैसे माँ? हाँ। मोर सेती आ जाथे मोर माँ। हाँ, बाकी बढ़िया है माँ। और जिस दिन मैं स्टार बन जाऊँ तो पूरा कैमरा तोर ऊपर ऐसे लगे रही, ऐसे, आप हो रुद्रा राजपूत के माँ, तो कैसा बचपन के दिनों में कैसा करते थे आपके बेटा, हाँ, कितना शैतान था, कितना वो था, परेशान करता था, ऐसे के पूछी तो का कबे यार, मैं जब स्टार बन जाऊँ तो। का कहूँ बेटा, मोला बोले नहीं आएगा। मैं स्टार बनहूँ कि नहीं बनहूँ? हाँ, बनबे ना, त मोला अच्छा लगही। हाँ, अब माँ बोल दिस, मतलब स्टार बनना ही पड़ेगा अब। के साल बाद बनहूँ? 5 साल बाद? 5 साल नहीं लागेगा। त के साल बाद? 1-2 साल लागही। समय लगथे माँ, ये सब काम में यार। हाँ, हाँ। बनबे गा, वो दिन आही। हाँ, बन जाएंगे। दाढ़ी में छमन अच्छे दिखत हो। हाँ, अच्छा दिखत साधु मन असन। साधु मन असन। त चल जल्दी रोटी खाऊं मैं, संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो, रोटी बनात हूँ मैं। हाँ, वो ज्यादा कुछ गोठ बात हमन नहीं करन, काबर कि न ज्यादा हमर माँ गोठियावे, न ज्यादा हमू गोठियावन, न माँ हमन ज्यादा नहीं गोठियावन। हाँ, पापा गोठियाथे का अब्बड़? ओकरे बनाबे गा, अब्बड़ गोठियाथे पटर पटर के। पिए रही त बनाबे, वो अब्बड़ पीथे नहीं। हाँ। त ब्लॉग में आही ना, तेकर पापा पीथे कि तब छोड़ही गा। हाँ, ठीक, ठीक, ठीक। उतना नहीं पिएगा चाकू। हाँ, वो ज्यादा नहीं। कम पीथे, लेकिन पीथे त हंसी मजाक करथे कथे, है ना माँ? हाँ। चल, कितना टाइम समय लगही मोर रोटी है? 15 मिनट। 15 मिनट लगही संगवारी हो, अपन चलो वीडियो में बने रहो यो रुद्रा व्लॉग के साथ। संगवारी हो, तो फाइनली मोर बर रोटी बन चुके है, देख सकते हो आप मन हा। ये तो रोटी आ गए, तो संगवारी हो, अब मैं खावत हूँ रोटी, काबर भूख लगत है एकदम खतरनाक वाला, तो मैं रोटी खाऊं भैया। तें नी खास रोटी? मैं भात खाऊं। है? भात खाऊंगा मैं। भात खाबे तें? तो संगवारी हो, देख सकते हो, मोर बर आ गए है रोटी, मैं खाहूँ रोटी, अउ माँ खाही भात। अउ सुन ना संगवारी मन ला बोल दे, अभी मैं खावत हूँ, तो मैं अभी बात नहीं कर सकती, ऐसे कहिके। हाँ, खाना खात हो ना, बोल दे। ठंडा हो जाही, बात नहीं कर सकती। तो दूसरा ब्लॉग में बात करबो कदे। दूसरा ब्लॉग एती देख के गोठिया। चल बोल। दूसरा ब्लॉग में बात करबो गा। Blog, blog. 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 Blog का। ब्लॉग। ब्लॉग। ब्लॉग गा। जय जोहार संगवारी हो, बाद में बात करबो कदे। जय जोहार संगवारी हो, बाद में बात करबो, अभी भूख लागत। अभी भूख लागत है। चलो संगवारी हो, ले बाद में गोठियाबो का, अभी भूख लागत है, खाना खावन दे गा। चलो यो रुद्रा ब्लॉग में बने रहे, नेक्स्ट ब्लॉग बनाबो आप मन बर, माँ सन अच्छे से गोठ बात करबो। ये तो अभी आए हन तेकर सेती हरे ना माँ। हाँ, बाद में अच्छे से बात करबो आप मन सन। यो रुद्रा ब्लॉग।